नमस्कार, जोहार, सबके के स्वागत करत हो facts in Nagpuri channel में। तो दोस्त मन और जितना मोर व्यूअर्स मन है, सबके मैं आज जे विषय के लेके बताए चाहत हो से विषय है कि SC/ST जे एक्ट है 1989 एकर विषय में बताए चाहत हो। देखिए, शॉर्टकट में prevention of atrocities act कहल जाए। भारत देश कर जे महान संसद है एकर माध्यम से ई एक्ट के आनल गलक। ई जे आनल गलक जे गरीब जनता जे SC/ST बना है एकर ऊपर जे जिस तरह से अत्याचार होते रहे, उनकर ऊपर जे हेट क्राइम्स होते रहे, सेम के रोके के चलते ही ये जे SC/ST act के आनल गलक और सिंपली एके एट्रोसिटीज एक्ट नाम गलक। और ई एक्ट को 11 सितंबर 1989 के संविधान में जोड़ल गलक और एकर जे घोषणा करल गलक और लागू करल गलक 30 जनवरी 1990 में। दलित समाज हो से मन के हिंदू का जे कास्ट सिस्टम है से मन के बहिष्कृत करल जाए रहे। साथ ही साथ में जे SC/ST जे मन SC/ST में बिलोंग करते रहे से मन के भी बहुत सारा अत्याचार का शिकार होए पड़ रहे। और ये जे SC/ST का से जे महिला मन जे बिलोंग करते रहे से मन के भी बहुत सारा अत्याचार झेले पड़त रहे। और साथ ही साथ में जे sexual harassment, sexual exploitation भी बहुत ज़्यादा देखा जाए रहे। जे ST/SC यानी कि आदिवासी और जे कि फर्स्ट ड्वेलर कहा जाए भारत देश में। आज जे वर्तमान में भी भारत देश का पहला ड्वेलर के कहा जाए। और SC यानी कि दलित से मन के ये हिंदू कास्ट सिस्टम से बहुत सारा अत्याचार के झेले पड़ रहे उस समय में। नेशनल कमीशन के द्वारा जे स्टडी करल गलक से से पता चलल गलक जे कि जे SC/ST मन कर ऊपर जे अत्याचार होत रहे, जे नहीं जे अत्याचार होत रहे से कर, लेकिन वो अत्याचार से रोके लेकिन जे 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 विषय के ऊपर काम करे का दरकार रहे से के बदल जाए। जे कि लैंड डिस्प्यूट, जमीन के लेके जे रहे जे डिस्प्यूट रहे से के उमन कर ओकर लेकिन एगो व्यवस्था करे के दरकार रहे। और जे बॉन्डेड लेबर यानी कि कोनो जगह अगर SC/ST का जे परिवार के सदस्य अगर कोनो जगह काम करते है, अगर वह बाप हरे वह बाबा हरे अगर काम करते है, अगर बेटा के भी वही काम करे पड़ी, अगर बेटा के भी वही काम करे, ये बॉन्डेड लेबर रहे, वो एक तरह का अत्याचार रहे। और जे SC/ST का जे मेंबर मन जे काम करते रहे सके एगो मिनिमम वेजेस ओके नी देवल जात रहे एकर लेके। और उमन के अनटचेबिलिटी का शिकार रहे, जे उमन के छुए भी मना रहे। और उनके छुई देवी हले उनके छुई दी हले उनके नहाए पड़त रहे और उनका छुअल जे पानी के भी नहीं पियत रहे। और उनका जे कल्चरल जे उनका जे SC/ST जे कल्चरल जे प्रोग्राम है, जे उनका संस्कृति है से के भी पालन करे के लिए भी रोकल जात रहे। तो यह लेकिन नेशनल कमीशन के द्वारा जे स्टडी करल गलक 1990 में, और ये सब के जे अत्याचार होत रहे से के रोके कर लेकिन प्रावधान करे कर सोचल गलक और संविधान में जगह देवल गलक। एट्रोसिटीज एक्ट के माध्यम से कौन कौन क्राइम के, कौन कौन अत्याचार के, मतलब कौन कौन अत्याचार के कानूनी रूप से केस दर्ज कराए के सजा देकर प्रावधान करल जा है, से सब मैं कई ठो पॉइंट के बताई जाबू। जिस तरह से मान ले कोनो ST/ST के जे मेंबर्स मन रहे, फैमिली के मेंबर्स मन रहे, से जे कोनो इनएडिबल यानी कि जे जिनिस के प्रशंसा नहीं खाला ओकर जबरदस्ती अगर खियाल जाते हलो के एट्रोसिटीज एक्ट के कानून कर उल्लंघन कर तहत तो केस करल जाए। और इसी तरह से जे ST/ST जे मेंबर्स मन रहन सेकर से उनकर अगर कोनो जमीन है और उनका जमीन का में या उनका प्रवेश द्वार में किसी तरह का गंदा जिनिस या सीवेज के अगर वहाँ डंपिंग करल जाते हैं भी, ये भी एट्रोसिटीज एक्ट के माध्यम से के ओकर जुर्माना या के सजा देकर प्रावधान करल जाए। और अगर ST/ST जे एक्ट है से अगर मान ले कोनो जूता चप्पल का माला पिन्हाल गेलक या ओके फोर्स करके ओके अगर ओके नेकेड या सेमी नेकेड करल गेलक यानी कि नग्न अर्धनग्न करल गेलक हल्बी के एट्रोसिटीज एक्ट कर भीतर ही आना जाहे। और एक साथ ही साथ में अगर केको जबरदस्ती अपन वस्त्र के खुले के लेकिन अगर जोर जबरदस्ती करल जात है हल्बी के एट्रोसिटीज एक्ट के माध्यम से ST/ST members में के संरक्षित करल जाए। अगर एकर ऊपर अगर अत्याचार करते हले ई कानून कर इस्तेमाल करके जे हर करते ओकर ऊपर केस करके ओके सजा दिलवाए कर अधिकार SC/ST कर ST/ST जे एट्रोसिटीज एक्ट है एकर में करल जाए। और एक साथ ही साथ में और एक पॉइंट है, जैसे मान ले कोनो ST SC जे फैमिली मेम्बर्स मन है, अगर ओकर जमीन के लूट के जोर जबरदस्ती से ओकर जमीन के दखल करे और ओकर जे जमीन में कल्टीवेशन यानी कि कृषि कार्य करत है, हल भी ओके एट्रोसिटीज एक्ट के माध्यम से ओके केस दर्ज कराए के ओके न्याय दिलाए कर प्रावधान ई एट्रोसिटीज में एक्ट में करल जा है। फिर भी एखनो भी बहुत सारा जगह में ई कानून कर उल्लंघन कर के बहुत सारा अत्याचार करल जात है, जमीन छीनल जात है और बहुत सारा प्रशासन भी एकर में आँख मूंद के खड़ा रहे। तो यह विषय में, यह सब विषय के लेके ही हमनी के हमारे आदिवासी समाज के जागरूक होए का है। 2021 अक्टूबर में सुप्रीम कोर्ट को संज्ञान लेवल जे कि जिस तरह से प्रीवियस यानी कि अतीत काल में जिस तरह से ST SC का जे मेंबर या दलित मेंबर ऊपर अत्याचार करल गेलक, एखनो भी इसी तरह से अत्याचार देखल जात है और वैसे तरह से एट्रोसिटीज एक्ट, क्राइम और इसी तरह से बहुत सारा अत्याचार होते ये। तो यहाँ और एकर चलते ही प्रशासन से भी वो जो मेंबर्स मन है, उमन ओकर जस्टिस नहीं पावत है। और यहाँ जे प्रोसीड्यूरल जे प्रशासनिक जे कुछ खामी है, एके सुप्रीम कोर्ट को सबका सामने रखलक। यह अत्याचार से रोके कर चलते ही जे हम का संविधान जे आर्टिकल 15, आर्टिकल 17 का प्रावधान करल जा है। आर्टिकल 15 को किसी तरह का कास्ट सिस्टम के माध्यम से, जाति प्रथा के माध्यम से किसी तरह का भेदभाव के रोके कर चलते बनाल जा है और आर्टिकल 17 यानी कि अनटचेबिलिटी, अस्पृश्यता, यानी कि जे पहले जे छुआछूत के जे समाज सिस्टम से के भी एबोलिश करल गेलक, यानी कि ढंग से करल गेलक और जे उच्च जाति के द्वारा किसी तरह का अत्याचार ना हो और जे SC ST या दलित जे भी आहे, ओ मेंबर मन अपन अपन सो जे अपन अभिमान के साथ में मन अच्छा से जिए पारक, एकर सिस्टम करल जा है। और ओमन के जे अत्याचार होते, ओमन के रोके के लिए जे प्रशासन के सख्त निर्देश देवल जा है। 1968 में तमिलनाडु में 42 जन दलित परिवार यानी कि SC ST जे के SC कहल जा सके, उच्च जाति के द्वारा ओके अत्याचारित होए पड़ेल। और 1969 में आंध्र प्रदेश में 10 को ST जे मेंबर्स आ सके, अत्याचारित होए पड़ेल। तो इस तरह के घटना जे ना हो, यह चलते जे विक्टिम्स का जे राइट्स है से सुरक्षा करे के लेकिन ये स्टेट गवर्नमेंट के दायित्व देवल जा है और आशा करें जे कि स्टेट गवर्नमेंट भी बहुत ही अच्छी तरीका से निभाए और जे स्टेट गवर्नमेंट को और एकरे माध्यम से जे दोषी है से पे फाइन करे कर या सजा देवे कर प्रावधान करे और ये प्रावधान के माध्यम से जे सिविल राइट एक्ट 1955 है, तेकर माध्यम से ये प्रावधान करे कर सख्त निर्देश दे है। फिर भी बहुत सारा लैप्स स्टेट गवर्नमेंट के द्वारा देखल जाए। हम आशा करी जे स्टेट गवर्नमेंट के द्वारा जे सही तरीका से के एकर कदम लेवल जाओ और एके संज्ञान लेवल जाओ और एके अत्याचार के रोके के लगी अग्रणी भूमिका निभाओ और हमनी आदिवासी समाज के भी एकर में पूरा एक्टिव रहे के है और किसी तरह अत्याचार के हमनी के रोके के है। यह कह के मोर वीडियो के ही अंत हो।